அனைவருக்கும் எஸ் பி ஸ்லோகாஸின் இனிய வணக்கம் கால பைரவாஷ்டகத்தை படிக்கும்போது பயமும் நெருங்காது கெட்ட சக்திகளும் தெரித்து ஓடிவிடும் இந்த சக்தி மிகுந்த கால பைரவாஷ்டகத்தை இப்பதிவில் நாம் பார்க்கலாம் ஸ்ரீ குருப்யோ நமஹ ദേവരാജ സേവ്യമാന ്യമാന പാവനജം വ്യാഴയജ്ഞസൂത്രമിന്ദുശേഖരം കൃപകരം നാരദാതിയോ ബൃന്ദവം ദിഗംബരം കാശികാപുരാധിനാഥ കാപുരാധിനഥ കാഭൈരവം ഭജേ भानुकोटिभास्वरं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थिरं समस्तलोकविग्रहं निग्मनन्मनोज्ञ काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णकेशपाशोभिताङ्गनिर्मलं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं काशिकापुराधिनाथकालभैरवं काशिकापुराधिनाथकालभैरवंभजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं का काशिकापुराधिनाथकालभैरवंभजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासिलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं पुरा कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पटन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधकं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवम् இத்தி ஸ்ரீமத் சங்கராச்சாரிய விரச்சிதம் கால பைரவாஷ்டகம் சம்பூர்ணம் தினமும் இந்த கால பைரவாஷ்டகத்தை துதிக்கும் பொழுது பயம் நம்மை விட்டு ஓடிவிடும் கெட்ட சக்திகளும் தீய சக்திகளும் நம்மை அண்டாது இது போன்ற ஸ்லோகங்களுக்கும் ஆன்மீக விஷயங்களுக்கும் மறக்காம நம்ம சேனலை சப்ஸ்கிரைப் பண்ணிக்கோங்க நல்லதை நடக்கட்டும் நன்மையை பிறக்கட்டும் நன்றி வணக்கம்